नमस्कार दर्शक बंधु, आज हूँ 17 फेब्रुआरी मंगलवार। चलतु आज दिनर किछि मुख्य खबर उपर नजर पकाइबा। प्रथम रही एही दिन खाता को आसिबो सुभद्रार चतुर्थ किस्ती। कोटिए महिला पाइबे 5000 लेखाए। महिलांक पई आसिला खुशी खबर। पुणी थरे महिलांक खाता को आसिबो टंका माने सुभद्रार चतुर्थ किस्ती आसिबा नै सूचना दैछन्ति उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा। अपेक्षा है अपेक्षार अंत घोषणा कले सरकार। एही दिन खाता को आसिबो टंका एकाथरे कोटिए लोकंक खाता को टंका पठाइबे सरकार। मार्च 8 अंतर्जातीय महिला दिवस रे मिलिबो सुभद्रार चतुर्थ किस्ती। कोटिए महिलांक खाता को एकाथरे 5000 लेखाए टंका पठाइबे राज्य सरकार। एने घोषणा करिसंती उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा। परवर्ती खबर, आज सीबीएसई दशम और द्वादश श्रेणी परीक्षा निर्धारित समय रे परीक्षा केन्द्र को आसिबा पई डेडलाइन स्थिर कला सीबीएसई। आज आरंभ हेबाकु जाउची सीबीएसई द्वादश और दशम श्रेणीर परीक्षा। निर्धारित समय रे परीक्षा केन्द्र को आसिबा पई डेडलाइन स्थिर कला सीबीएसई। परीक्षा सकाळ 10:30 आरंभ हेबो, हेले 10टा सुद्धा परीक्षा केन्द्र रे पहुँचवाकू छात्र छात्री को निर्देश जारी करिछि सीबीएसई। पूरा देश में एवं बाहर 46 लाख पिला चलित थर परीक्षा देइछन्ति। परीक्षा सेंटर रे सकाळ 10टा सुधा पहुँचवाकू सचेतन करा जाइछि। घरु निज परीक्षा सेंटर रूट चार्ट पूर्वरु प्रस्तुत करिनेबा उचित बोली दर्शाइछन्ति। सेपटे परीक्षा पूर्वरु थरे निज सेंटर दूरता विषय रे अवगत होई जिबाकू निर्देश दैछि सीबीएसई। परवर्ती खबर, बार मालिक सावधान, एक्शन मोड रे अबकारी विभाग। राजधानीर सबु बार उपरे हेब रेड। राजधानी रे विलंबित रात्रि जाए खोलुथिबा बार मानकरे उपरे कड़ा अभिमुख्य ग्रहण करिबो अबकारी विभाग। एबे एक्शन मोड रे अबकारी विभाग आउ चलिबनी बार मानकरे नियोजित थिबा बाउंसर मानक दादागिरी। परवर्ती खबर, रासायनिक कारखाना रे भयंकर विस्फोरण, 8 जीवंत दग्ध। भयंकर विस्फोरण घटी राजस्थान भिवाडी रे एक रासायनिक कारखाना रे एक बड़ विस्फोरण घटी भयंकर अग्निकांड होईची। अध डजन दमकल गाड़ी घटनास्थल रे पहुंची निया को आयत्त करने को प्रयास आरंभ करथिले। सेतेबेलकू निया आरे 8 जन फसी जाइथिले। अग्निशम बाहिनीर कर्मचारी माने समय मध्य लोकंकु उद्धार करिबारे विफल होइथिले एवं 8 जन नियारे जीवंत दग्ध होई जाइथिले। परवर्ती खबर, आज ओडिशा विधानसभार बजेट अधिवेशन 3 लाख कोटी टपिबो बजेट। आज ओडिशा विधानसभार बजेट अधिवेशन सुरुखुरुरे विधानसभा चलाइबा पई बसिला सर्वदलीय बैठक। बाचस्पति सुरुमा पाढ़ीଙ୍କ अध्यक्षतार बसिला बैठक। विधानसभा को सुरुखुरुरे चलाइबा पई उभय शासक और विरोधी दल विधायकों सहयोग लोड़िछन्ति बाचस्पति सुरुमा पाढ़ी। 20 तारिख में बजेट आगत करिवे मुख्यमंत्री। 3 लाख कोटी टंका टपिबो बजेट। परवर्ती खबर, एकाम्र क्षेत्र पाई मुख्यमंत्री को बड़ घोषणा। 330 कोटी टंकार एकाम्र क्षेत्रर विकास कराजिबो। महाशिवरात्रि उत्सव रे प्रभु लिंगराजंक दर्शन करी राज्यवासी मंगल कामना कले मुख्यमंत्री मोहन चरण माझी। 330 कोटी टंका विनियोग रे एकाम्र क्षेत्रर विकास हेबो कहिले मुख्यमंत्री। से कहचंत्री श्रीक्षेत्र पुरी, अर्क क्षेत्र कोणार्क और एकाम्र क्षेत्र सहित राज्यर विभिन्न आध्यात्मिक पर्यटन केन्द्र मानक उन्नति पाई लक्ष्य निर्धारित होईची। एकाम्र क्षेत्रर विकास और सौंदर्यकरण पाई प्रथम पर्याय 180 कोटी टंकार काम खूब शीघ्र आरंभ हेबाकू जाउची। द्वितीय पर्याय 150 कोटी टंका विनियोग रे बिंदु सागर पारिपार्श्विक विकास काम सहित एक इंटरप्रिटेशन सेंटर प्रतिष्ठा हेबो। समुदाय 330 कोटी टंका विनियोग रे एकाम्र क्षेत्रर विकास कराजिबो कहिसंती मुख्यमंत्री मोहन चरण माझी। परवर्ती खबर, आज दुनियार सबुठारु गुरुत्वपूर्ण एआई इम्पैक्ट सम्मिलनी। एआई इम्पैक्ट सम्मिलनी को नहीं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को पोस्ट। यही सम्मिलनी युवकों सामर्थ्य को दर्शाउछि। यही एआई इम्पैक्ट सम्मिलनी पाई समग्र विश्वर लोक भारत को आसुछन्ति। यह आम पाई अत्यंत गर्वर विषय बोली सोशल मीडिया रे पोस्ट करिसंती प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। परवर्ती खबर, 38 देश सहित मुक्त वाणिज्य चुक्ति को नहीं कौन होईची आलोचना। गणमाध्यम उत्तर रखिले प्रधानमंत्री। केंद्रीय बजेट अमेरिका एवं यूरोपीय यूनियन सहित ट्रेड डील पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गणमाध्यम को तांकर प्रथम साक्षात्कार देइचंती। न्यूज एजेंसी पीटीआई सहित कथबार्ता करी प्रधानमंत्री मोदी कहिचंती जे भारत दृढ़ उत्पादन क्षेत्र, सेवा क्षेत्र एवं
MSME କ୍ଷେତ୍ର ଭାରତକୁ ନିଜସ୍ୱ ସର୍ତ୍ତରେ 38ଟି ଦେଶ ସହିତ ମୁକ୍ତ ବାଣିଜ୍ୟ ଚୁକ୍ତି ବା ଫ୍ରି ଟ୍ରେଡ୍ ଏଗ୍ରିମେଣ୍ଟରେ ପ୍ରବେଶ କରିବାକୁ ସକ୍ଷମ କରିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଏହି ଦିନ ମିଳିବା ପାଇଁ ଯାଉଛି PM କିଷାନର 22ତମ କିସ୍ତି। ମିଡିଆ ରିପୋର୍ଟ ଅନୁସାରେ ହୋଲି ପର୍ବ ପୂର୍ବରୁ ସରକାର ଚାଷୀମାନଙ୍କୁ ଏହି ଉପହାର ଦେବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତି କରୁଛନ୍ତି। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କିଷାନ ଯୋଜନାର 22ତମ କିସ୍ତି 24 ଫେବୃଆରୀ 2026 ପରେ ଯେକୌଣସି ସମୟରେ ଜାରି ହୋଇପାରେ ବୋଲି ଆଶା କରାଯାଉଛି। ଯଦିଓ ସରକାରଙ୍କ ଦ୍ୱାରା ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୌଣସି ସରକାରୀ ତାରିଖ ଘୋଷଣା କରାଯାଇନାହିଁ, କିନ୍ତୁ ପୂର୍ବ କିସ୍ତିର ଆଧାର ଏବଂ ପର୍ବର ସମୟକୁ ବିଚାର କରି ଏହା ବିଶ୍ୱାସ କରାଯାଉଛି ଯେ ହୋଲିର ଆନନ୍ଦକୁ ନଷ୍ଟ ନ କରିବା ପାଇଁ ସରକାର ଏହି ସମୟ ମଧ୍ୟରେ ଟଙ୍କା ହସ୍ତାନ୍ତର କରିପାରନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ସୁନା ରୂପା ଦରରେ ଭୟଙ୍କର ହ୍ରାସ। ଆନ୍ତର୍ଜାତୀୟ ବଜାରରେ ଡଲାରର ମଜବୁତ ସ୍ଥିତି ଏବଂ ମୁନାଫାଖୋରି ଯୋଗୁଁ ଘରୋଇ ବଜାରରେ ସୁନା ଓ ରୂପା ଦରରେ ଏକ ବଡ଼ ଧରଣର ହ୍ରାସ ପରିଲକ୍ଷିତ ହୋଇଛି। MCX ବଜାରରେ ସୁନା ପ୍ରତି 10 ଗ୍ରାମ ପିଛା ପ୍ରାୟ 1334 ଟଙ୍କା କମି 1,54,000 ପାଖାପାଖି ପହଞ୍ଚିଥିବା ବେଳେ ରୂପା ମୂଲ୍ୟରେ ପ୍ରାୟ 7,162 ଟଙ୍କାର ଏକ ବିଶାଳ ପତନ ଘଟିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଜମି ରେକର୍ଡ ପାଇଁ ଆସିବ ବ୍ଲକ୍ ଚେନ୍। ଦେଶରେ ଜମି ଜମା ଏବଂ ସମ୍ପତ୍ତି ବିବାଦର ସମାଧାନ ପାଇଁ ବ୍ଲକ୍ ଚେନ୍ ଟେକ୍ନୋଲୋଜି ବ୍ୟବହାର କରିବାକୁ ସଂସଦରେ ଏକ ବଡ଼ ଦାବି ଉଠାଇଛନ୍ତି ଆପ୍ ନେତା ରାଘବ ଚଡ୍ଡା। ତାଙ୍କ କହିବା ଅନୁଯାୟୀ ବର୍ତ୍ତମାନ ଭାରତରେ ଜମି ରେକର୍ଡ ବ୍ୟବସ୍ଥା ଅତ୍ୟନ୍ତ ଅବ୍ୟବସ୍ଥିତ ଥିବାରୁ ସାଧାରଣ ଲୋକେ ଦଲାଲଙ୍କ ଶୋଷଣର ଶିକାର ହେଉଛନ୍ତି। ଦେଶର ମୋଟ ସିଭିଲ୍ କେସ୍ରୁ ପ୍ରାୟ 66% କେବଳ ଜମି ବିବାଦ ହୋଇଥିବା ବେଳେ 45% ସମ୍ପତ୍ତିର ସ୍ପଷ୍ଟ ମାଲିକାନା ନାହିଁ। ତେଣୁ ଏକ ଜାତୀୟ ବ୍ଲକ୍ ଚେନ୍ ସମ୍ପତ୍ତି ରେଜିଷ୍ଟର ମାଧ୍ୟମରେ ସମସ୍ତ ତଥ୍ୟକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସୁରକ୍ଷିତ ଏବଂ ଟ୍ରାନ୍ସପରେଣ୍ଟ ରଖାଯାଇପାରିବ ବୋଲି ସେ ଯୁକ୍ତି ବାଢ଼ିଛନ୍ତି। UAE ଏବଂ ସ୍ୱିଡେନ୍ ଭଳି ଦେଶରେ ଏହି ଟେକ୍ନୋଲୋଜି ସଫଳ ହୋଇଥିବା ବେଳେ ଭାରତରେ ଏହା ଲାଗୁ ହେବା ଉଚିତ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଅଷ୍ଟମ ବେତନ କମିଶନକୁ ନେଇ 3ଟି ବଡ଼ ଅପଡେଟ୍। ଅଷ୍ଟମ ବେତନ କମିଶନକୁ ନେଇ କେନ୍ଦ୍ରୀୟ କର୍ମଚାରୀ ଏବଂ ପେନ୍ସନଭୋଗୀଙ୍କ ପାଇଁ ଏକ ବଡ଼ ଅପଡେଟ୍ ଆସିଛି, ଯାହାଦ୍ୱାରା ଦରମା ଓ ପେନ୍ସନ ବୃଦ୍ଧି ପ୍ରକ୍ରିୟା ଆହୁରି ତୀବ୍ର ହେବାର ସମ୍ଭାବନା ଦେଖାଦେଇଛି। ସରକାର ଅଷ୍ଟମ ବେତନ କମିଶନରେ କୃଷ୍ଣା ଭିଆରଙ୍କୁ ନୂଆ ଡାଇରେକ୍ଟର ଭାବେ ନିଯୁକ୍ତି ଦେଇଛନ୍ତି। ଏଥିସହ ସରକାର ମାଇଗନ୍ ପୋର୍ଟାଲ ମାଧ୍ୟମରେ ଦରମା ଏବଂ ଫିଟମେଣ୍ଟ ଫ୍ୟାକ୍ଟର ବୃଦ୍ଧି ନେଇ କର୍ମଚାରୀମାନଙ୍କ ଠାରୁ ପରାମର୍ଶ ମାଗିଛନ୍ତି, ଯାହାର ଶେଷ ତାରିଖ ମାର୍ଚ୍ଚ 16, 2026 ରଖାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବେରୋଜଗାରଙ୍କୁ ମାସକୁ ମିଳିବ 1500 ଟଙ୍କା। ବେକାରୀ ସମସ୍ୟାର ସମ୍ମୁଖୀନ ହେଉଥିବା ଯୁବପିଢ଼ିଙ୍କୁ ଆର୍ଥିକ ସହାୟତା ଯୋଗାଇ ଦେବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ ସରକାର ଏକ ବଡ଼ ପଦକ୍ଷେପ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ବେରୋଜଗାରୀ ଭତ୍ତା ଯୋଜନା ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି। ଏହି ଯୋଜନା ମାଧ୍ୟମରେ ପାଠପଢ଼ା ସମାପ୍ତ କରି ଚାକିରି ଖୋଜୁଥିବା ଯୋଗ୍ୟ ଯୁବକ ଯୁବତୀମାନଙ୍କୁ ମାସିକ 1,000ରୁ 1,500 ଟଙ୍କା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆର୍ଥିକ ସହାୟତା ସିଧାସଳଖ ସେମାନଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟରେ ପ୍ରଦାନ କରାଯିବ। ଏଥିପାଇଁ ଆବେଦନକାରୀଙ୍କ ବୟସ 21ରୁ 35 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ହୋଇଥିବା ଆବଶ୍ୟକ ଏବଂ ପାରିବାରିକ ଆର୍ଥିକ ଆୟ 2.5 ଲକ୍ଷରୁ କମ୍ ହୋଇଥିବା ଦରକାର।